जय जोहार संगवारी हो, मैं हा आप मन बर जस झांकी के एक ठन वीडियो पाछू वीडियो में डाले रहेंव, तउन ला आप मन देखे रहे होहू। वो वीडियो के शूटिंग करे बर मैं हा जस गीत जिहाँ होत रहिस हे, तिहाँ गे रहेंव। त स्टेज के पाछू मा जउन लइका मन हा झांकी के तैयारी करत रहिन हे, सजत संभरत रहिन हे, मुर्दार उर्दार शंख लगात रहिन हे, तउन में मोला एक झिन 13-14 साल के लइका मिलिस, जउन हा शंकर भगवान बने रहिस। वो शंकर भगवान बने लइका हा जतका टाइम ले जस झांकी चलत रहिस, ओतका टाइम ले अपन तोलगी ले गुटखा निकाल निकाल के पगुरात रहिस। तब मैं हा ओकर तीर गेंव, मिलेंव, ओकर फोटो उटू खींचेंव अउ मया लगा के पूछेंव। त बड़ा मजाक करत लइका ह कहिस कि आजकल गांजा भांग बैन हो गे हे, गुटखा सब जउन दर्शन करे ल आथें, त उन मन दे देथें, तेला मैं हा झड़कथंव कहिके चुबुल चुबुल गुटखा वो हा पूरा कार्यक्रम तक के खावत रहिस। त मैं हा, मोर कैमरा हा उही कोती एती तेती ले घूम घाम के फेर ओकरे कोती चल दय। त जतका ओकर स्क्रीनशॉट अउ वो वीडियो मैं हा खींचे रहेंव, तउन ला आप मन सब बर एला पेश करत हंव। देखव अउ ये लइका शंकर भगवान के, भोले भंडारी के बात के गुनन मनन करव कि गांजा भांग बैन हे, त गुटखा के चलन हे, त देश ला अउ हमर प्रदेश ला अउ हमर गांव ला गुटखा कइसे बर्बाद करत हे। जय भोले भंडारी।